वेलकम बैक नाज़रीन। बुलेटिन की बाकायदा शुरुआत कंदासीं इन अहम ख़बर से। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ अॼु अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी ऐं पॾेई वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी जे मान में मांझांदो ॾींदो। वज़ीर आज़म हाउस में मांझांदे दौरान मुल्क की सियासी सूरत हाल ते बि वीचारियो वेंदो। ज़रीन मूजिब मांझांदे में पीपी बाबति MQM के ख़दशनि ते ॻाल्हियूं कई वेंदियूं। नेब चेयरमैन की मुक़ररी समेत ॿियनि हुकूमती मामलनि ते बि ॻाल्हियूं थींदियूं, जॾहिं त अवामी नेशनल पार्टी वफ़ाक़ी हुकूमती इतिहाद खां धार थियण ते बि गौर शुरू करे छॾियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं इस्लामाबाद में आवाज़ जो ब्यूरो चीफ कुर्बान बलोच असां सां लाइन ते मौजूद है। कुर्बान वधीक छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, मुल्क के सियासी सूरत के हवाले से हुकूमत के हवाले से नई डेवलपमेंट थियूं आहिनि। बजट कल मंज़ूर थी वई आहे। उन खां पोइ अॼु पाकिस्तान पीपल्स पार्टी के को चेयरमैन ऐं सदर ऐं पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां गॾु वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ सां आम मुलाक़ात कई आहे। मुलाक़ात में जेका सियासी सूरत हाल आहे मुल्क जी, उन ते गौर वीचार कयो वियो ऐं सिंध में जेका बलदियाती चूंडूं थियूं उन हवाले सां जेके इतिहादी गुरिन जा पाकिस्तान पीपल्स पार्टी जे हवाले सां जेके एतिराज़ आहिनि, ख़दशा आहिनि, उन्हनि ते गौर कयो वियो ऐं उन सां गॾोगॾु बजट खां पोइ जेका सूरत हाल आहे मुल्क में महंगाई है, अफरातफ़र की सूरत हाल है, IMF कर्ज वारा मामला आहिनि, जेके समूरा मजमूई जेके मामला आहिनि, सियासी इतिहादी सूरत हाल है, उन ते ख़्यालनि जी ॾे वठि कई वई आहे। ॿिए तरफ़ ज़रिया ॿुधाइनि था त इतिहादी हुकूमत में शयूं मसाला पैदा थिया आहिनि, ख़दशा पैदा थिया आहिनि। इन हवाले सां ANP जो आम इजलास इस्लामाबाद में थी रहियो आहे ऐं उन में हुकूमत खां अलाइदगी जे हवाले सां मामलनि ते गौर कयो पियो वञे, छो त ANP खे ख़दशा आहिनि या उनखे एतिराज़ आहिनि या उनखे शिकायत आहे त इतिहादी हुकूमत पार्टी खे अहमियत न पई ॾे ऐं उनखे काबीना में बि हिसो न पियो ॾिनो वञे। इन हवाले सां बि नई डेवलपमेंट पैदा थियण जा इम्कान पैदा थी विया आहिनि। जी ठीक है, कुर्बान, वॾी महिरबानी अवां जी तफ़सील खां आगाह करण लाइ।